प्रिय भक्तों, आज हम आपके लिए प्रभु श्री लक्ष्मी नारायण भगवान का एक अत्यंत शक्तिशाली मंत्र लेकर आए हैं। इस मंत्र का 108 बार श्रवण करने मात्र से ही आपके पूर्व जन्म के सभी पाप नष्ट हो जाएंगे। जी हाँ भक्तों, आज हम आपके लिए लक्ष्मी नारायण भगवान का ऐसा चमत्कारी मंत्र लेकर आए हैं जो आपके जीवन में सुख, शांति और समृद्धि लेकर आएगा। यह मंत्र इतना प्रभावशाली है कि इसके सुनने से नकारात्मक शक्तियां नष्ट होती हैं और जीवन में चल रही समस्याएं भी दूर हो जाती हैं। अगर आप बहुत मेहनत कर रहे हैं लेकिन सफलता नहीं मिल रही है, तो यह आपके पूर्व जन्म के पापों का नतीजा हो सकता है। इसलिए इन पापों को नष्ट करने के लिए इस मंत्र का 108 बार श्रवण अवश्य करें। प्रिय भक्तों, लक्ष्मी नारायण भगवान के इस चमत्कारी मंत्र का 108 बार श्रवण कर लेते हैं। आपको बस इस मंत्र को अपने घर, दुकान या मोबाइल पर चलाकर पूरी श्रद्धा से सुनना है। प्रिय भक्तों, यदि आप भी लक्ष्मी नारायण भगवान की कृपा पाना चाहते हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें और कमेंट में लक्ष्मी नारायण भगवान की जय अवश्य लिखें। तो प्रिय भक्तों, मंत्र कुछ इस प्रकार। ओम लक्ष्मी नारायणभ्याम नमः। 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 ओम लक्ष्मी नारायणभ्याम नमः।
लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ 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 लक्ष्मी
नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां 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 नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां
लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ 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 लक्ष्मीनारायणभ्यां
लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ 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 लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ
लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ
लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ
लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ
लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मी
ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। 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 ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः।
ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ
लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ
लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः। ॐ लक्ष्मीनारायणभ्यां नमः।